कहाँ गइलो हन जा लौकते नहीं खन जा है बेरा हो गइल नादी पर लगावे के आ छोड़ लगहिन ना बुढ़ऊ ए कनिया। हाँ मम्मी जी। आया अब का सुतर आइलू भर दिन हो तनी अब हमरी कपारा में देख का मम्मी तू जी? तो अपना मन तनी हर सिरेबे ना करी ना हेरेलू तनी को तनी देखा ना का कुछ काटत का बाटे देखा त ढील पड़ गइल बा जी का मम्मी जी। सुतर सुतर तहार देहियो ना दुखाला ना। ना मम्मी जी अभी पूरी तो कर नहीं तो तोने के बुलाइए ले तनी अपना मन से लगे बैठेलू उठेलू ना बुझाला कि गैर नियर रामा रामा रहेलू हमारा ले। ऐसा बात नहीं के मम्मी। ढील पड़ल बा सा काटत ना सा हो कैसे मम्मी जी रोड में ढील पड़ गई? आ कैसे पड़े से तू गजी बतियावेलू का भई कहाँ गइल देखा ही आई ओई देखो का देखो अहो हम तारे के का कहनी है कि घरे जानू आराम करनु अरे बागी हमारी ढील काटत ऐसा हमरा ले कहलू है तू तई घर नहीं खे त बहरी बिया हई अब काटे तो हम जाई तोरा ले कहे कि एगो ढील अरे लाजे तोर नहीं खेला गो अरे हम लइका ना हनी हमरा ले ना ढील हेरई हमने ढील नहीं की हेरत पहले हम ही हेरत रही ढील अरे तो जाई हे रो भगवान। हम मम्मी जी के हेर देता नहीं काहे ऐसे करता नहीं? हम बानी माई हम दे हम ढील हेरत दे मने तोरे के हेरे के रहे तोरे के खाना दाना बनावे के रहे कुल करे के रहे त झूठा हूं ना तब हम अरे- पतो ही उतरनी अरे आई अभी- कहां ले पतो ये कुल आज करे वे के आई तू- लाजवे तू ढील हेरवावे लगो अभी रहे तो घर हां में तब का अभी उतरते बिया भइल बड़ ये हर मौ सुना ना माई के ना बुझाला तू जा आराम कर हां हमारा ना बुझाला हमके का बुझाएगा बा पागल ठीक बौरा है जी, आदमी के जाते। तो बारह में के कहां रखलू हो आई का है ने बा हमरा ले कहत नहीं कु कहियो कि हां बबुआ ढील पड़ल बस तनी हेर दे खाली मेहरारू नया नया कनिए बहरी निकाले लागल तहन लो तो मने का करे खाती है बेड़ी बक्सा में तो रखे खाती का निकली नु तनी पुरान हो जा दौरी तो दुआरे पर ना भाई अपने ना दुआर बाकी दूसरा के बैठे ला हई ढील ला है ढील एकदम सने मेहर मौगे होल हम ना जननी के तना तू मेहर मौग हो जेबे ये दादा बक ना अरे भगला भाई में मेहर मऊ के कौन बात बरे काहे नहीं खे मेहरारू करत त मेहरारू के हटा दिए रे कहत रे हम करब तो बढ़िया कोई न मजा कर- में धोइबे कुल त करत रे मौगन लेखा तो बढ़िया नु करत ने करे ले काम नहीं करे आई तो एकर तो का कहीं के घर से बहरी निकल के तू तू करे धोरम लागो नास के रख दिहल ए दादा जा अब गलती हमरे हो गइल मेहरारू ओकरा के काम काम नहीं करे लइका तो करत आटे अरे जब इहे करे के रहे त कहले त बियाह शादी ना कइले रहती तो सुन ला हमारा रहते हमर मेहरारू एगो काम ना करी तारा ले कह दे तनी का कहले ह हमारा रहते एगो मेहरारू काम ना करी हम कहूं जाइम तबे तू करवाई हो आई हो दादा हां तोर मेहरारू काम ना करी कैसे काम करी हम बानी ना काम करे खातिर मेहरारू काहे खाती होली से कामे मेहरारू घर में रहेली सन ओकर माई बाप बियाह जे कइले बा काहे खाती घर में खाली अंडा देबे खाती अते ते काहे चिल्ला तो बहियो बहरी निकलिए ढील हेरी घास कटिया दुआर बहरी रे आई हो राम जी अरे दादा तोहर लाज शरम नहीं खे अब जाना हो पनिया में डूब के मरी जा केहना का बेटा बेटी कौना का बेटा करत होई रे माँ जल धोवल है ना मेहरारू के कपार पर चढ़ा के रखल जाला अन्ना करम तो कहबू कि करते नहीं क्या करते नहीं तो कहबू कि मेहर मौग बनी नहीं गई तो ओकर साया साड़ी फीच चूल पत कुल काम करत अरे घरी करत सन करत रहन नहीं तो उहे कर ठीक ना तमे उहे बार हो कुल गेले काम मैं कर। एक बार वाला काम कर देनी हमनु ना ना ठीक करतिया तारा के तहर इतना कचुमर निकालिए इतना कचुमर ना कचुमर निकाली खिला ना, के हमार मेहरारू उतराइल काम ना बड़ा करता, मेहरारू रहो कोई पर दिन, या। सुघराई देख के उतराइल बड़ा ना दीदी जी कहाँ बानी लोग कुछ नहीं की के जान कहाँ गोल बानी वही ले को तनी ये दीदी जी तनी से दुवरिया पे कोई साइड में बनवा देंगी लाइटिंग तो नहीं खे सुना तू आके बर्दाश्त तो नहीं क्यों कहाँ जाए हम दीदियों जी के ना बुझाला कि हाँ कम से कम घर में रही ये न मैंने चल जाई ना गांव घर घूमे देखो तुम कहाँ बाई अरे बाप अरे बाप रे दीदी यहाँ सुतल बानी ए दीदी पूर्व पश्चिम हवा चलता इहो के घूंघट टांग के ओढ़ के सुत गई ए दीदी दीदी हम पाए रे ए दीदी सुनी ना घर में रह तो हेजा का कर तू आइलू हो अरे का करी ऐसा इमरजेंसी आ गइल कि आवे के पड़ल ह का बोल बा दीदी हम का बताई का भइल बा अरे बोलो ए दीदी जी एक बात कहते रोज से
जानतनी दर्द बाटे का पेट में हो? अरे दर्द देने के हम का बताएं कि का बड़ुए जानतनी एगो तो घर में लाइटिंग उटिंग के बड़ी दिक्कत बा। ओहो। बड़ी जोर कर ले मेरे दीदी। चलो चलो उठा उठा, तू तो हमार सूता लेके दम पेटो खराब हो गइल बा रे पते बा ना। तो ये बच्चे तू तो पकौड़ी बनावो तर तो दे दे तर दू चार गो हमरा के एक थरिया के मार घोला तर तू तो ई हिसाब से खाते नहीं खू। हम तो घर में बटले ना बानी। चलो का करी लिया के चलबे ना करो। सूतल हमरा दूसरा बार क दिहल बा केतना। अरे सुन ना, अब जैसे इतना देरी ले बर्दाश्त करो, खाली 1 मिनट खाली पानी ले ले आई। ठीक है दिक्कत जल्दी लेके लेके हम आते इहो के बुझाला ना इने हमरे बर्दाश्त लेके होते अइया के पानी लेवे के जी ना बुझाइलो। ई तो मुंगा के अपन चल जल्दी सुबह सुबह उठ के। तो जाए के ना चाहिए। तू तो सूतल के आगे कहलू के हमरा अभी जेबे ना रोरे जगाई ना सुबह रोरे ना जगाई ना। तोरा तर तो तहार बुझाते नहीं के नया नोचर बारू त हमार का जिगे बढ़ जाइन का। और चूल्हा आगवा तनी मनी हो ए दीदी जी अब ना के हम चलल नेखे चल जाता ना सुतबू 8 बजे ले। ए दीदी जी चल हो ए जी बढ़ चल कि ना चलो हनिया का कहिए से हो। ए दीदी जी अब देखिए हम आगे नहीं चलल जाए तनी मनी हो या एथो के आड़वा चलो ना। आदमी आई तो खुल्ला की का कहिए से ओकर छोटकी दे दीनी बेला जी के बैठल ए बिया। दीदी जी अब नियम पलटे जाता नहीं अरे वो ये काट बाटे हो ना दीदी जी अब जोर कर दे ए जी बढ़ जाता नहीं नहीं है पानी बाटे ना ए जरा अरे बाप ए जबानी ए जबानी साइड में कोनो बात हो तो बोली हो। बतावा कहबे ले लागत है कि जान निकल जाई अब जाके करे जा जुड़ाई। ए दीदी जी कहाँ भाग गईनी के जान दीदी जी कहाँ चल गन कहते हैं कि आदमी देखो तो जे के देखो ता की हो दीदी जी ए दीदी जी ए दीदी जी पानी वो जरा कल बन तोहरी लगावे। अरे बैग पानी नहीं चाहिए ने ओहो तनी के कोनो आदमी बैठल बा हाय देखत नहीं रौरा ये कबेले झापत रुए झापत रहन तब हम ध्यानो ना देनी पता न का कहते के धन नहीं खींच ना लिया हमरा तो जाय में लाजे लगताटे हो बड़ी बेशरम बहुत लाज लगता हमने ना लाज लगी तारा ये जे बैठे के धक्का झगड़ा होई होई पर लाज शरम नहीं खे बेटे पता बैठल बैठल तेरे घर के अब ना खोखत रह ना खखरत रह हैं तू ही अभी मेरे बूढ़ भइल बड़ा। अरे लैटरिंग करता है। लाइटिंग करत रही तो उठ के काहे देखत रह का देखत रह बतावा ना देखत का रहे हम लैटरिंग करता है चुपचाप। काहे बूढ़ पुरानिया बैठल देखला मेरे तो खोखे लखा खरेले ना हैं हम देखनी है ना। देखनिए ना का सोचे तोरा कि नाचिंग से नहीं तू करिए सब सोम मरी चतले बीमार की का करी तोहरा तो ना बुझाला ना। हम का करी हमें ए जबानी कैसा है कहां से केंगा नहीं आ गेल हो बुढ़ो केंगा नहीं आ गेल हो रौरे ना कहते कि हम देखो तीन तो हम आराम से करो अरे तो सर मारे के बात करत रह मन तो करत कि धक लता बस तहरा के बात मत कर अरे अरे छोड़ दो बाबा से मर जहन बुढ़ा देही में देखत रह 100 ग्राम के तो जान बाटे। बताओ इज्जत लाज नहीं के अपन बेटी बहिन नहीं देंगे ना छकता देखत हैं सब इज्जत नाश कर दे अरे उधर छोड़ के भाग गइला नी अरे का करिए बचिया देखत रह नहीं कौन हमनी के घर वालन में ना गलती बाटे हो हैं घर वाला चाहत से तो है हाल रही तो देखी भागो तड़ुए भागत रुआन और मन तो करता के गांव में कोनो करत होई तो जाके झागत होई आगे पीछे कहे अपन बेटी बहिन तो बुझा जाई कि हमर बेटी बहिन ही है। आए आदमी मेरा देखला तो खोखे लखा करेला जा देही में तो जाने नहीं खेना तो दूसर के रोए तो मुंह आइए देती जे छोड़ती जाना आयो दादा लोटवा कहां रख दिया लुआई हो दादा दीदी जी के एगो लैट्रिन बनवाती घर में कम से कम चारों तरफ से चोरवा के एगो अल्बेस्टरों से छा देती तो ई ना दिन देखे के खड़ा होकर चल अपन मर्दा ले ना कहलू हमारे ले कहलू आज देखो ना हुआ के छोड़म ना यार तो लड़ के रह जब जान तर के तारे बेटाइम के टाइम उठे के बाटे टाइम से बाहर भीतर जाही के नहीं हम का कर सकत नहीं बताबो। चली ठीक बा चली बताओ ये बूढ़ा का मारा तर मर बिला गरे तब का हो की तो बूढ़ा